भैया हो मेहरारू क खीस तो भैया बुझाला के नकिए पर रहेला। हाँ अगर तू निमनो बात कहबा न तो उनके मरचा नियन तीत लगेला आ ऊ तोहरा के कुछ बात बोल दियो हीरा बाकी मजाल बाकी तू उनके बात के बुरा मान जा। हाँ अगर बुरा मान गईला तो बुरो से बुरा बा आ ना बुरा मानला तो बुरा होइए बा। तो भैया हमरा कोई कई मतलब बा कि भैया मेहरारू से न कोई जीतल बा कबो न कोई जीत सकेला आ न भविष्य में कोई जीती कबो। एक एडजस्टमेंट करे के होला जेकर सफल बा न ई सोचला कि हमार मौगी बड़ा निमन बिया उ निमन केहू ना रहत। उ तो तोहरे अंदर ऐसन भल मानुष बड़ा सहन शक्ति बा भैया कि सह के बर्दाश्त कइले बड़ा आ जे थोड़ा खौर मिजाज को होला त तकरार शुरू हो जाला। अपने आप के हीरो मत बना कहला कि हमार मौगी बड़ा नीमन बा हमारा ओकरा बीच में कबो तकरार ना होला। उ तो हार दिलवे जाना तो भैया कि कितना तकरार होला कितना तकरार ना हो। हमारो बुढ़िया बा सब बात बोले ले तो हम गम कह जइला अगर एक बात पलट के बोल देब नु तो समझ ला हीरा कि घर में तो बखेरा खड़ा होइए जाए के बा। अगर उ गधा के कहतिया घोड़ा तो तोहू के घोड़ा बोले के पड़ी आ तब तो परिवार में सुख शांति रही। अगर भैया बोल देला गधा तो समझ ला कि तोहरे से बड़ गधा समाज में खोजले ना मिले। भाई सरकारों ओनिए के नंबर बढ़ावतिया परिवार का मुखिया बूढ़े लोगन के बना दिलत मेहरारू नहीं बाड़ी तो हमनी तो भैया के राशन कार्ड पर फोटो स्टेट में चपकल बाड़ी या कुल मुखिया कुल घर का मुख्तियार मौलकिन रुपया पैसा कम में हर न बाड़ी भैया तो उन्हन कता पावर ऊपर रहबे करी। आई अपने मन के कह के तसल्ली मत दा भैया कि हमार मौगी हमरा के बड़ा माने ले हमार बुढ़िया हमरा के बड़ा माने ले। जब तक प्रेम से हुआ भैया तब तक मानी आ तनी ऐंठ के बतिया के देखा तुमके कितना मानी कि तोहार दिलवे जानी। पति पत्नी का रिश्ता तो भैया समझौता करही के पड़ी आ कुल के बावजूद भैया देखला जिससे पुराण में भी कहल जाला कि बिना घर नहीं घर भूत का डेरा। तो भैया मेहरारू लड़ाकू होके झगड़ाऊ होके चाहे सीधा होके ओनिए से घर परिवार बा। अगर ऊ नहीं खींच तो घरे को शोभे खत्म बा। घर वो बुझाए कि भैया शमशान ने खड़हर बा हेने गलिंजा बा होने गलिंजा बा ऊ तो बेचारी रह के भैया साफ सफाई करे निसुम। तो ई भरम में मत रहा कि तोहार मौगी बड़ी नीमन बा तनी ऐंठ के बतिया के देखा तो तोरे समझ में आ जाई कि कितनी नीमन बा। भैया शेर जमाना भोर से ना डेरात बाकी शेरनी से डेराला। तू ऐठन बाज होगा गुंडा होगा बदमाश होगा समाज खातिर बाकी मेहरारू उनके सामने भैया तो के भीगी बिल्ली बन के पोंछ धीरे धीरे हिलो ही के पड़ी। आज ऐठन देखा काल ऐठन देखा परसों तो ढील होइए जाइबा ये हमार गारंटी है। कबो अजमा के देख लिया भोजपुरिया चचा का दावा है भैया मेहरारू के सामने भगवान फेल हो गई ना भगवान झुक गई ना तो हम तू तो इंसान बन गए सरकार झुक ही के पड़ी जल्ला न। हम तो औरत के ज्ञान नहीं देत आप बीती कहानी बताव तनी सब करे घर घर का कहानी बा एकरा से कोई छूटल बा कोई घर कम बा कोई घर अधिका बा लेकिन बानू है आवाज ही आवे लगल। अब चले के टाइम हमार हो गए भैया नहीं तक पूरा मुहल्ला पूरा घर का पार पर उठाई लिया हमारे का पार पर धो दिए तो हमसे तो हमारे घर परिवार। हाँ आवतानी ऐसे मत रोज आवतानी ए भैया चलो तानी हो नहीं तो बुढ़िया रोज हो जाए ना भेंट ना हुई समझ ला लोग।